सब्सक्राइब करंतु एबे हम चैनल को आउ प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो रो नोटिफिकेशन आपण माननकु सर्वप्रथम मिल जिवो। नमस्कार बंधुगण आपण माननकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। आज रो वीडियो रे आमे आपण माननकु कहिबु 14 तारीख रु 28 तारीख अर्थात ए 15 दिन रो आपणक राशि रो महाराशि फल विषय रे। ए 15 दिन रो समय आपणक पई किपरि साब्यस्त हेबो, ग्रह नक्षत्र हिसाब से किपरि स्थिति रहिबो, ए 15 दिन रे केउ जिनिस रे आपणकु फायदा हेबो, केउ जिनिस रे आपणकु सावधान रहिबाकु पड़िबो, ता सहित 15 दिन रे आपणक लव लाइफ किपरि रहिबो, कैरियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो एवं स्वास्थ्य रो महत्वपूर्ण आउ सठिक इनफॉरमेशन वीडियो रे कहिबु। तो वीडियो बहुत ही महत्वपूर्ण, तेणु आरंभ रु शेष पर्यंत वीडियो को पूरा देखंतु। वीडियो को आपण आदौ भी मिस करंतु नहीं। वीडियो आरंभ करबा एहा पूर्व आपन को रिक्वेस्ट करबा, भगवान सूर्यदेवंकर सच्चा भक्त होइथिले वीडियो को लाइक करंतु। सच्चा दिल रे कमेंट बॉक्स रे जय सूर्यदेव बोली आपण अवश्य लिखंतु, जहा द्वारा भगवान सूर्यंक कृपा आपण को ऊपर आपण को परिवार ऊपर रहइबो। तो आसंतु जानिबा भगवान सूर्यदेवंक आशीर्वाद रु आपण को पई विशेष भाव रे 14 तारीख रु 28 तारीख पर्यंत समय विषय रे, अर्थात 15 दिन रो महत्वपूर्ण समय। तो जदि कहबा ए समय रे काम कार्य को नहीं किछि सकारात्मक यात्रार मध्य प्लान बनिबो। आर्थिक रूप से आपणक पई विशेष भाव में लाभदायक स्थिति रहिबो। संतान संबंधित कौनसी विशेष कार्य संपन्न हेबा द्वारा आपणको खुशी अनुभव हेबो तथा कार्य को आपण ऊर्जार सहित पूरा करिवार जज्बा मध्य बनइबे। ता सहित ए समय रे पारिवारिक वातावरण अनुशासित तथा सकारात्मक मध्य रहिबो। कौनसी समस्या रे विवाह संबंधित भल प्रस्ताव मध्य आपणकर आसीपारे। ता सहित आपण निजर कार्य को योजनाबद्ध एवं उचित उपाय रे ब्रह्मबद्ध करिकी निपुटेकी कहिछि अवश्य ही आपनको सफलता मिलिबो। ता सहित किछि समय रु चली आसुथुबा प्रॉब्लम सबु आपणकर जीवन को परिवर्तन मध्य विशेष रूप से करदेव, जो कारण पई आपण निजे निजको बहुत ही अधिक चिंता मुक्त बोली मध्य अनुभव करिवे। ता सहित विदेश रे जाइके अध्ययन करिवे पई मध्य प्रयासरत विद्यार्थी को मध्य अनुकूल प्रयास मिलिबो। एहा सहित जदि कहिबा आपण एहा अनुभव करिवे कि कौनसी विपरीत परिस्थिति रे आपणकर पूरा परिवार कांधरे कांध मिसेकी आपणक साथ रे अछंती। तो सेति पई निजर परिवार को प्राथमिकता ऊपर रखिबा आपणक पई अति आवश्यक। घरर बड़ वृद्ध वरिष्ठ व्यक्ति सहित मध्य विशेष रूप से जदि आमे कहिबा तांको पई भी स्थिति आपणकर बहुत ही भल रहिबो, बहुत बढ़िया रहिबो। प्रतिटी स्थिति आपणक पई बेस्ट रहिबो। आ घरर माहौल आपणकर आहुरी अधिक खुशी भरा रहिबो। सेति पई घरर बड़ वृद्धंक सह वरिष्ठ व्यक्ति सह किछि टाइम आपण अवश्य ही स्पेंड करंतु। पारिवारिक सदस्य को आपणक ठारू किछि भल अपेक्षा रहिबो नाही। आ आपणको एहा पूरा करिवारे समर्थ आसीबे। तांकर पूरा खुशी आपणको बहुत अधिक खुशी प्रदान करिवो। ए समय रे धन रिलेटेड निवेश करिबा पई मध्य समय बहुत भल रहउची। आर्थिक स्थिति को मजबूत करिबारे मध्य आपण आपणकर पूरा ध्यान केंद्रित करिवे। एहा सहित आपण अधिकतर समय आत्म मंथन तथा एकाग्रचित वातावरण रे विशेष रूप से आनिबे, जहा द्वारा आपणको बहुत सारा प्रॉब्लम रु छुटकारा मिल जिवो। खुशी अनुभव करिवे तथा निज भितरे अप्रत्याशित संतोष आ ऊर्जार संचार मध्य आपण विशेष भाव में अनुभव करिवे। एहा सहित ए समय रे अजथा खर्च उपरे नियंत्रण करिबा आपणको पई आवश्यक रहिछि। अटकी थिबा पैसा मामला रे काहा उपरे आखि बंद करी आपण विश्वास करंतु नहीं। घरर वरिष्ठ व्यक्तिंकर परामर्श नै कि आपण काम करंतु। ए स्थिति आपणको पई बहुत भल रहिबो। विद्यार्थी तथा युवा वर्ग हास परिहास तथा मनोरंजन संबंधित व्यावसायिक कार्य रे पड़िकी निजर कैरियर सहित समझौता करंतु नहीं। घरे अचानक ही कौनसी संपर्कियंकर आसीबा द्वारा घरर व्यवस्था आपणकर बिगिड़ी पारे। ता सहित खर्चर अधिकता मध्य रहिबो। एहा सहित विशेष भाव में भूमि वाहन को लेकिन करज नबार योजना मध्य करि पारंती, किंतु आपण चिंता करंतु नहीं। धीरे धीरे एहा आसानी रे सुझी मध्य जीव। कौनसी अति संपर्कीय मित्रंक सह भूल कथबार्ता उत्पन्न मध्य होई पारे। ठीक एहा हेबो कि संबंध खराब हेबा जेपरि स्थिति
ଆପଣଙ୍କର ଉତ୍ପନ୍ନ ହେବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ବ୍ୟବସାୟରେ ଉତ୍ଥାନ ପତନ ତଥା ଆର୍ଥିକ ପରିବର୍ତ୍ତନ କାରଣରୁ ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କର ଖର୍ଚ୍ଚରେ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କୁ ଆସିବ, ଯେଉଁ କାରଣ ପାଇଁ ପିଲାମାନେ ଉଦାସ ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏ ସମୟରେ କାହା ଉପରେ ବି ଅତି ବିଶ୍ୱାସ ଆପଣ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଏହା ଆପଣଙ୍କ ହାନିର କାରଣ ହେବ। ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଅଟକିଥିବା ପଇସା ମାମଲାରେ ମଧ୍ୟ କାହା ଉପରେ ଆପଣ ଆଦୌ ବି ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ତା ସହିତ ଏ ସମୟରେ ସମ୍ପର୍କୀୟଙ୍କ ସହ ଧନ ସମ୍ପର୍କୀୟଙ୍କର ଲେଣ ଦେଣ କରିବାରେ ଆପୋଷିକ ସାମଞ୍ଜସ୍ୟରେ ହତାଶା ଉତ୍ପନ୍ନ ମଧ୍ୟ ହେବ। କ୍ରୋଧ ଏବଂ ଆବେଗରେ ଚାଲି ଆସୁଥିବା ଅର୍ଡର ଆପଣଙ୍କର ବିଶେଷ ଭାବରେ ବିଗିଡ଼ି ମଧ୍ୟ ଯିବ। ସେଥିପାଇଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଓ ସଂଯମତାର ସହ ଆପଣ କାମ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଯଦି କହିବା, ଆପଣ ଆପଣଙ୍କ ପରିବାରର ଜରୁରତକୁ ନଜରଅନ୍ଦାଜ ଆଦୌ ବି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଅତି ସମ୍ପର୍କୀୟ ମିତ୍ର ବିଶେଷ ଭାବରେ କୌଣସି ଯୋଜନା କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ କିଛି ସାଜିଶ ବା ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିପାରେ। ତା ସହିତ ଏ ସମୟରେ ଧନର ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ ନିର୍ଣ୍ଣୟରେ କାଫି ଭାବି ଚିନ୍ତି ଆଉ ପୁରା ଯାଞ୍ଚ ପଡ଼ତାଳ କରିନେବାର ବିଶେଷ ଭାବରେ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଅନ୍ୟଥା ଆପଣଙ୍କୁ ଭାରି ହାନି ହୋଇପାରେ। ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କ ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ବିଷୟରେ। ଏ ସମୟରେ ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ଭିତରେ ଚାଲି ଆସୁଥିବା ଭୁଲ ବୁଝାମଣା ମତଭେଦର ସମାପ୍ତ ହେବ ତଥା ପାରିବାରିକ ମାହୋଲ ମଧ୍ୟ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପରିବାରର ବାତାବରଣ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟ ରହିବ। ଘରର ସବୁ ସଦସ୍ୟଙ୍କର ଆପୋଷିକ ତାଳମେଳ ଘରେ ସକାରାତ୍ମକ ଊର୍ଜାକୁ ମଧ୍ୟ ଆଣିବ। ତା ସହିତ ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସହ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧ୍ୟ ଆହୁରି ଅଧିକ ଘନିଷ୍ଠତା ଆସିବ। ଯୁବା ବର୍ଗ ପ୍ରେମ ପ୍ରସଙ୍ଗ ତଥା ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ନିଜର ଟାଇମକୁ ଆଦୌ ବି ଖରାପ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବୈବାହିକ ଜୀବନ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। କୌଣସି ପୁରୁଣା ମିତ୍ରଙ୍କ ସହ ଅଚାନକ ସାକ୍ଷାତ ଆପଣଙ୍କୁ ଖୁସି ଆଉ ନୂଆ ଊର୍ଜା ପ୍ରଦାନ କରିବ। ଏ ସମୟରେ ଘରେ ସୁଖ ଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱୀକୃତି ମିଳିବା କାରଣରୁ ମନରେ ଗୋଟେ ନୂଆ ଆଶା ମଧ୍ୟ ବିଶେଷ ଭାବରେ ରହିବ। ଯଦି ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର ବିଷୟରେ କହିବା, ତ ଏ ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଉଦାରତା ତଥା ମୃଦୁଭାଷୀ ସ୍ୱଭାବ ଦ୍ୱାରା ବ୍ୟାପାରିକ ସମ୍ବନ୍ଧ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ବନିବ। କିନ୍ତୁ ନିଜର ପ୍ରଡକ୍ଟର କ୍ୱାଲିଟିକୁ ନେଇକି ଆହୁରି ଅଧିକ ବେହତରୀନ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ନିଜର କାମ କାର୍ଯ୍ୟରେ ସତର୍କ ରୁହନ୍ତୁ। ଫାଇଲକୁ ସଜାଡ଼ିକି ରଖନ୍ତୁ। କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଏହାର ଦୁରୁପଯୋଗ କରିପାରେ। ତା ସହିତ ଏ ସମୟରେ ବ୍ୟାପାରରେ ବିସ୍ତାରର ଯୋଜନା ମଧ୍ୟ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଗମ୍ଭୀରତାର ସହ ବନେଇବେ। ତା ସହିତ ଆପଣ ପ୍ରତିଟି ଜିନିଷର ଗୁଣବତ୍ତା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ମାର୍କେଟିଂ ତଥା ଜନ ସମ୍ପର୍କର ଦାୟରା ବହୁତ ଅଧିକ ବିସ୍ତୃତ କରିବାରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରନ୍ତୁ। ଚାକିରିରେ କେତେ ସାରା ସ୍ଥିତିକୁ ସୁଗମତାର ସହ ଆପଣ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଏ ସମୟରେ ଆପଣ ବ୍ୟବସାୟିକ ବିସ୍ତାର ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା ଉପରେ ପୁନଃ ବିଚାର ଅବଶ୍ୟ କରନ୍ତୁ। କୌଣସି ଛୋଟ ବଡ଼ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ସମୟରେ କାହାର ବି ମାର୍ଗ ନିଃଶ୍ୱାସ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ତା ସହିତ ଅର୍ଡର ପୂରା କରିବା ଚକ୍କରରେ ଆପଣ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ମଧ୍ୟ କରିବେ। ଚାକିରିରେ ଅଧିକାରୀ ଆଉ ସହକର୍ମୀଙ୍କ ସହ ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଚାକିରି ଆଉ ବ୍ୟାପାରର ପରିସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ବେଷ୍ଟ ରହିବ। ନୂଆ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଆପଣଙ୍କର ହୋଇ ମଧ୍ୟ ଯିବ, କିନ୍ତୁ ବାହାର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ। କୌଣସି ପ୍ରକାରର ସମସ୍ୟା ହେଉଛି ତ ଘରର ବଡ଼ ବୃଦ୍ଧ ବା ବରିଷ୍ଠ ଲୋକଙ୍କୁ ନିହାତି କୁହନ୍ତୁ ଆଉ ତାକୁ ସୁଲଝେଇବା ପାଇଁ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଆଉ ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।